सुपर लायंस क्रीडा समाजे सुधारा पांडु आख्य किरी में सदा दाखवते माधव एक पांडु विशाल पारक आकर्षणीय पहारा केल कले पे क्रीडा लोली तो तने कोण कला पे रेडी सिटी मीन रविशान सुधारा तारिदुगे में पांडु आरे तुले देवन पांडु आक्रात्मक किरी में सदा सुधारा बांडे तारक डालबाने वर तीतट मलाभा गनवा पांडु एरी होंद पांडु केबे आक्रात्मक नवानट उंट अभियोगात्मक लकुड पूर्वक निर्माण वीमट नियमितो तिबेन्ने सुधारा पांडु केमकिरी में सदा वर दुर्वल पांडु अतिशयिन्म आरंभिक पित करवा रविशान सुधारा में सिटी पांडु पिलिकनी में सदा ಅದಕ್ಕೂ ತಿಂಬಿತ ಆಸುರಡ ಅವರ ಪಹರ ಕೆಲಕನು ಲಕ್ನು ಹಾಯಿ ಮೇ ತಾರಗೆ ನಿಮೇವಿ ಮೇ ಆಮೇಲೆ ಖಾತ ಅವರ ಪಹರ ಡಿಮಾನೆ ಕರ್ವಾ ಲಕ್ನು ಹಾಯಿ ಆಬರ ಕಿಡಾಲು ಇದು ತುನಿ अपने पंद्वारे प्रयत्न कर ಇದು ಇದನ್ ವಿನಾಡಿಯಕು ತಪ್ಪರ ತೀಗ ಕಾಲಯ ಗತ ವಿತಿಗೆ ವಿನಾಡಿ ತುಲಕ ಕಾಲಯ ಕ್ಲಬಾದಿ ತಿಗೆ पंद्वारे प्रयत्न करी सदा ಅವರ ದಾರ್ಶನಿಯ ಪಹರಕ್ ಲಕ್ನು ಹಾಯ ಅಕ್ಬೌಟ್ ದಾರ್ಶನಿಯವಾನೆ आलू रविशान के पित क्रियात्मक नाथारे दाखला मिनवा तो 18 podcast කරලා ලබා වීඩියෝ කරද්දී ලබලා උන්දි ඉඳලා Really?